ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि सामुदायिक सेवा ह महात्मा गांधी के 150वां जयंती म ओमन ला दे जाने वाला सबले बढ़िया श्रद्धांजलि होही। एला देखत 11 सितंबर ले प्लास्टिक मुक्त भारत बर एक ठन राष्ट्रव्यापी अभियान शुरू करे जाही। प्रधानमंत्री ह आज आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम के माध्यम ले लोगन ले गोठ बात करत रिहीन। ओमन किहिन कि प्लास्टिक ल रिसाइकिल करे जा सकत हे अउ एला ईंधन म बदले जा सकत हे। ओमन ह सिंगल यूज यानी एक-एक घांव उपयोग म अवइया प्लास्टिक ले मुक्ति पाए बर लोगन ले मिलजुल के काम करे के आह्वान करिन। श्री मोदी ह किहिन कि सितंबर के महीना ह देश भर म पोषण अभियान के रूप म समर्पित हावय। भोजन के महत्व ले जुड़े एक ठन संस्कृत श्लोक के बारे म बतावत ओमन ह माईलोगिन अउ नान्हे लइका मन संघरा सब्बो मनखे मन बर संतुलित अउ पौष्टिक भोजन खाए ऊपर जोर दीन। ओमन ह पोषण अभियान के बारे म घलोक बताइन। प्रधानमंत्री ह किहिन कि अवइया बृहस्पत के दिन राष्ट्रीय खेल दिवस के मौका म देश भर म फिट इंडिया आंदोलन शुरू करे जाही। भारत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ संघरा केरल, त्रिपुरा अउ उत्तर प्रदेश म काली होए विधानसभा सीट मन म उपचुनाव के तारीख के घोषणा कर दे हवय। एखर अनुसार छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा विधानसभा सीट म उपचुनाव 23 सितंबर के होही। उहें, चित्रकूट विधानसभा सीट बर उपचुनाव के तिथि के घोषणा बाद म करे जाही। चुनाव कार्यक्रम जारी होए के संगेच संबंधित जिला म आदर्श आचार संहिता प्रभावशील होगे हवय। आयोग डहार ले जारी कार्यक्रम के अनुसार दंतेवाड़ा विधानसभा सीट म उपचुनाव बर 28 अगस्त के अधिसूचना जारी करे जाही। 4 सितंबर तक नामांकन दाखिल करे जाही। उहें, नामांकन पत्र के जांच 5 सितंबर के करे जाही। उम्मीदवार मन ह 7 सितंबर तक अपन नांव वापिस ले सकही। ए सीट म 23 सितंबर के वोट डारे जाही अउ मत के गिनती 27 सितंबर के होही। केंद्रीय गृह मंत्रालय ह काली नई दिल्ली म माओवाद प्रभावित राज्य के मुख्यमंत्री मन के अलावा मुख्य सचिव अउ पुलिस महानिदेशक मन के बइठका बुलाए हे। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह ये बइठका के अगुवई करही। बइठका म राष्ट्रीय सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल घलोक मौजूद रइही। ए बइठका म माओवाद प्रभावित राज्य म हिंसा अउ विकास के स्थिति के आकलन करे जाही। बइठका म शामिल होए बर छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज नई दिल्ली बर रवाना होइन। एखर पहिली श्री बघेल ह रईपुर म अधिकारी मन के बइठका लेके माओवाद प्रभावित इलाका म चलत विकास काम के समीक्षा करिन। नारायणपुर जिला म काली माओवादी मन के संग होए मुठभेड़ म घायल जवान मन म एक झन ह शहीद होगे हावय अउ एक झन ह दूसर जवान ला इलाज बर रईपुर लाए गे हावय। ये मुठभेड़ अबूझमाड़ इलाका के गुमरका म होए रिहिस। मुठभेड़ के बाद सुरक्षा बल डहार ले घायल जवान ला इलाज बर ओरछा लाए गे रिहिस। खबर के मुताबिक, काली नारायणपुर जिला के अबूझमाड़ म सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म पांच झन माओवादी मन मारे गीन। एती दंतेवाड़ा जिला म 8 लाख रुपया के एक झन इनामी माओवादी ह पुलिस अधीक्षक अभिषेक पल्लव के आगू आत्मसमर्पण कर दीन। ओती बीजापुर जिला के बासागुड़ा म सुरक्षा बल के टीम ह एक झन जन मिलिशिया सदस्य ल गिरफ्तार करे हे। भारतीय जनता पार्टी के वरिष्ठ नेता अउ पूर्व केंद्रीय मंत्री अरुण जेटली के आज नई दिल्ली के निगम बोध घाट म पूरा राजकीय सम्मान के साथ अंतिम संस्कार करे गीस। श्री जेटली के पुत्र रोहन ह ओमन ल मुखाग्नि दीन। ए दौरान उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू, भाजपा के वरिष्ठ नेता लालकृष्ण आडवाणी, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह, राजनाथ सिंह, निर्मला सीतारमण, स्मृति ईरानी अउ रविशंकर प्रसाद के संगे संग कांग्रेस नेता ज्योतिरादित्य सिंधिया, कपिल सिब्बल अउ दूसर गणमान्य नागरिक मन मौजूद रिहीन। एखर पहिली श्री जेटली के पार्थिव शरीर ला अंतिम दर्शन बर भाजपा मुख्यालय म राखे गीस, जिहां ओमन ला अंतिम विदाई दे गीस। धमतरी जिला म पाछू रतिहा होए एक ठन सड़क दुर्घटना म तीन झन मनखे के मौत होगे। ये हादसा कुरूद के केनाल मार्ग म ओ समय होइस, जब फटफटी म बइठे तीन झन मनखे ला एक ठन चारपहिया गाड़ी ह अपन चपेट म ले लीस। इही जिला म कुरूद के गागरा पुल के तिर रईपुर ले जगदलपुर जावत एक ठन यात्री बस ह अंते-तंते होके पलट गे। ये हादसा म 20 ले जादा यात्री घायल होगे। सुनइया मन ल बता दन कि समसामयिक विषय ऊपर आधारित हमर साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ह ए बखत जल संरक्षण अउ संवर्धन ऊपर केंद्रित रइही। बरसा के पानी ला कइसे सकेले जाए अउ पानी के बर्बादी ला कइसे रोके जाए, एखर बर पूरा जानकारी दे बर आकाशवाणी समाचार ह बात करे हे भूजल वैज्ञानिक संघ के अध्यक्ष विपिन दुबे ले। ए गोठबात के प्रसारण आज रतिहा 8:30 बजे आकाशवाणी केंद्र रईपुर ले करे जाही। एला आकाशवाणी के सब्बो केंद्र मन ह एके संघरा रिले करही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।